मिक्स बाय डांडिया रिकॉर्डिंग स्टूडियो। गलत बात आज कल जुग देखा हो भैया कैसन समैया हो। आज कल जुग देखा हो भैया कैसन समैया हो। मौसी से शादी रचल के बेटवा ओकरे बनल के कन्हैया हो। मौसी से शादी रचल के बेटा ओकरे बनल के कन्हैया हो। गलत बात बेटा बनल बाप के सारू मैया बहिनिया के सास हो। बेटा बनल बाप के सारू मैया बहिनिया के सास हो। गलत बात नाना बनल नाती के ससुर नानी बनल सास हो। नाना बनल नाती के ससुर नानी बनल सास हो। नाना बनल ससुर हो बाप के बनल सारू हो। मामू घर ससुरार हो मामू घर ससुरार हो। मौसी से शादी रचल के बेटा ओकरे बनल के कन्हैया हो। मौसी से शादी रचल के बेटवा ओकरे बनल के कन्हैया हो। गलत बात हाथी जोड़ी के विनती करे छिया नहीं करी ऐसन काम हो। हाथी जोड़ी के विनती करे छिया नहीं करी ऐसन काम हो। सोनू रामा ऐसन करी दुनिया के बदनाम हो। सोनू रामा ऐसन करी दुनिया के बदनाम हो। माई बाप के इज्जत बचे करी न ऐसन काम हो। माई बाप के इज्जत बचे करी न ऐसन काम हो। मौसी से शादी रचल के बेटा ओकरे बनल के कन्हैया हो। मौसी से शादी रचल के बेटवा ओकरे बनल के कन्हैया हो। डांडिया रिकॉर्डिंग स्टूडियो, सोनोचर का पत्थर रोड, डांडिया गेट।